जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला। जय चाला। जय धर्मेस। जय चाला। जय चाला। जय धर्मेस। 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 जय धर्मेस। जय चाला। जय चाला। गुरु औंगे आस जय चाला, जय धर्मेस, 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 जय चाला। इजी धरम बाबासिन चाला आयो तिंगिया अमके अम्बा। ई अमके अम्बा बजा रे चितरंजन बाबासिन अमके अम्बा बहिनी रो। अमके अम्बा बजा रे चितरंजन बाबासिन अमके अम्बा बहिनी रो। जय आदिशक्ति, जय करम बाबा, जय चितरंजन बाबा। एंग्है नाम हिके पिंकी उराँव, एंग्है पद्दा हिके हपामुनी, थाना घाघरा, जिला गुमला। एन कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन मगर गलती मनो तो क्षमा ननके होरमर। तो इन्ना नाम बहुत दव कुन अवंदा गेच्छा तो मल बरचकी रहचन, मगर इन्ना आयंग और धर्मेस गही दुआ और एंग्है धरम बाबा चितरंजन गुरु बाबस गही दुआ कि नाम इन्ना अवंदा गेच्छा अंड़सकर अदम और इन्ना एम्है समाजन ख़ोंड़आ गे, समटरआ गे, इन्ना नाम धरम गुरु बाबस गही संगे दव डहरेन एका गे इन्ना नाम बरना ही पवन धरती नू बरचकर अदम। तो नाम इन्ना आयो बाबा, भाई बहिन, होरमर इन्ना दव कुन मेनके इन्ना नाम अवंदा गेच्छा ती एन्देर गे बरचकर अदम, एन्देर कत्था तेंगा गे बरचकर अदम, एन्देर गे इन्ना उल्ला और माखा एम्है धरम गुरुस कुद्दा लक्कर अदस, एम्है धरम बाबस एका दव दव कत्थन तेंगदस, अवंदा गेच्छा इन्ना बरचकर अदम। दव कुन मेनके होरमर और खेबदा नू एकासे इन्ना कत्था तेंगा लक्कर अदम, जैसे कि इन्ना एम्है धरम बाबा इन्ना धरम एड़पा कमआ लक्कर अदस, तो इन्ना धरम एड़पा, इन्ना धर्मेसिन सरना एड़पा, इन्ना चौथा स्थान इन्ना बंचकी रई, इन्ना चौथा चार एड़पन इन्ना बंचकी रई। तो इन्ना फर्स्ट एंग्है पद्दा नू हपामुनी धरती नू बंचकी रई, दूसरा गजनी धरती नू, तीसरा बेठार धरती नू और चौथा नू इन्ना बरना ही धरती नू। तो इन्ना एरा आयो बाबा इन्ना एम एन्देर गे इन्ना एम्है धरम बाबस इन्ना पद्दा पद्दा नू काला काला की धरम एड़पा एन्देर गे कमआ लक्कर अदस। जैसे कि एम्है पुरखा ती इन्ना एम्है चाला टोंका पूर्वजर गही कमचका रहचा इन्ना, मगर इन्ना एम्है आयो बाबा या एम भाई बहिन काला पोलदत, चाला टोंका काला पोलदत और इन्ना सेवा और पूजा और अपना एकासे नन्ना रई अदिन एन बलदत। तो इन्ना धरम बाबस गही सोच आ धर्मेसिन चाला आयोन तेंगका इन्ना एम्है चितरंजन बाबासिन तिंगिया चाला आयो धर्मेस और इन्ना हुरमी गुसन काला काला की चाला आयो धर्मेस इन्ना सोचा चा, सपना नू चा चा की इन्ना एम्है धर्म गुरु चितरंजन बाबासिन तेंगा लक्कर अदस। तो इन्ना एम हूँ बल्ला लक्कर असकम, एम हूँ बआ लक्कम कि एन्दरा चाला एन्दरा सेवा पूजा नन्नर बअर की, मगर इन्ना चाला आयो धर्मेस गही चाला धर्मेसिन छोटे नना लग्गा रहचकम, पर जैसे ही बेंजा काज मंजा और एम नना पोल्ला लक्कम, मगर इन्ना अचानक एंगन चाला अयो धर्मेस एंग्है जिया नू सम्हरा केरा और एंगन बआ लगिया, एन बाबासिन हूँ बल्ला लक्कम, मगर इन्ना धरम बाबासिन तिंगिया नामेन हूँ बल्ला लक्का रहचकम, मगर अचानक एंगन सपना नू और दम निधरक एंगन तेंगा लगी कि निंग्है धरम गुरु चितरंजन बाबा हिके बेटी, अदी गने नीन भेंट और मुलाकात ननय। एन बआ लक्कम, ए आयो, एन एस्ते बेद्दा कालोन, एंगन एन अंधा मनवा आली हिकदम, एकसन कालोन एकसन हूँ मल किरकिरेन, मगर आयंग चाला धर्मेस बआ लगिया कि इन्ना बेटी निंगा गे, हुरमी निंगा गे, एन इन्ना साथ चिओम। सचमुच नू चाला अयो धर्मेस साथ चिच्चा, एकासे बाचकी रहचा चाला अयो, एन निंगन भेंट और मुलाकात नन्तोन बेटी, और सचमुच नू अन्नेम नन्ताचा। से ले इन्ना एमन जागना रई, एमन समझारना रई कि एम एन्दर मनवा ख़द्द हिकदम, एन्दरा आलिम हिकदम। इन्ना नेम, नीम अमके सोचा कि एम ढेर गेच्छा रअदम आर ती, धरम गुरु बाबस ती ढेर गेच्छा रअदम, या आयो गार ती एम गेच्छा रअदम। नीम अमके सोचा, इन्ना एका दव ले चाला अयो सरना एड़पा एका दव ले कमचा, इन्ना कमचकी रई, आयंग ही चुंचका, इन्ना बरना ही धरती पिरती नू, इन्ना एका दव ले काम बंचा केरा, तो नीम आयो बाबा, एका लेखा इन्ना ख़द्द ख़र्रर, होरमय कानय स्कूल, मगर इन्ना आयो बाबर गे एकसन हूँ, एन्दर एकसन कालोम, एम एकसन कालोम, औंगे इन्ना धर्मेसिन सरना एड़पा, इन्ना बंचकी रई, होरमर इन्ना एम्है मनवा ख़द्दर गे स्कूल रई, मगर इन्ना एम्हा गे स्कूल, एकसन एम बुद्धि सिखरा कालोम, एकसन एम ज्ञान सिखरा कालोम, इन्ना एम्है धरम गुरु चितरंजन बाबस रअदस, इन्ना धरम बाबा, करम बाबा, मन लेखा इन्ना, सरना मन लेखा इन्ना इज्जका रअदस, तो इन्ना ई धरम बाबस गही डहरे नू, ई धरम बाबस गही चम्बी चम्बिन एकना गही प्रयास नना, और इन्ना लूर अकिल सिखरा गे, इन्ना सिखरा गे, इन्ना लूर बुद्धिन धरा, एकासे बाबा बओस, अन्नेम इन्ना एमा गे चलरना रई, और दव कुना इन्ना धर्मेस गही कत्थन मेन्ना रई, और दव कुना एकासे सेवा पूजा ननोम, ननोम होरमम, ओन जुट मनोम, तब तो एम्है समाज परदो, अक्कुन नाम गेच्छा गेच्छा मनोम, इन्ना बज्जा तरा सेंदरा बरओ होले, आलर एका लेखा गाड़ी नू छकड़ा नू ढेर बग्गे कानय, मगर एम्है आदि धरम इन्ना सरना समाज गही हेद्दे पूजा धाम मनी असन एम्है कुँड़ुख़र गेच्छा गेच्छा मन्नय, एन्ने कभी मल मन्ना चाही। इन्ना एका लेखा एम्है धरम एड़पा विश्वविद्यालय हिके, मगर इन्ना एम्है आलय बलनय, बलनय, इन्ना एम्है मनवा ख़द्दर गे ने ज्ञान चिओ, इन्ना सुपर पावर आयंग चाला धर्मेस, इन्ना एका लेखा एमा गे इन्ना एम्है धरम बाबासिन शक्ति चिच्चा और इन्ना ज्ञान चिआ लक्कदस, अन्नेम इन्ना एम्है धरम, एम्है गे, एम तो चाला अयो धर्मेसिन एरा पोल्ला लक्कदम, मगर इन्ना आयंग चाला धर्मेस, इन्ना एम्है धरम बाबासिन धर्म के रूपे, मनुख के रूपे जनम चिच्चका रअदस, इसिनुम एम भगवान इन्ना मना लक्कदम और मनोम, नीम मनोर का मला आयो बाबा? हाँ तो निमन इन्ना दव कुना हर बिप्पे, हर बृहस्पतिवार नीम दव कुना ओन जुट मनके और ख़द्द ख़र्रर गे हूँ सिखाबआ गे प्रयास ननके। इन्ना एरका ने हूँ ख़द्द ख़र्रर।